जय जोहार संगवारी हो, सब ठीक ठाक। आप जम्मो झन बिहनिया बेरा में मुलाकात होवत हे। और आज गिरत हे भल्ले, फिर से चलत हे मौसम के करांजन हे, पानी ह फिर से चालू कर डरे हे। पता नहीं ये हा अप्रैल महीना हे, सावन महीना हे, तो झड़ी लगा के रख दे हे। तो आप देख सकत हो, पटपी पटपी बाजत हे, आवाज आत हे बैकग्राउंड में। और भयंकर पानी गिरे अभी चलत हे संगवारी। और मैं तो अभी फिलहाल रामटोला जवैया रहे हूँ, अरुण भाई मन आए हैं तब मिले बर। तो ये पानी के मारे मैं जा नहीं सकत हूँ, काबर कि छोड़त नहीं है। अउ तुमन पतियाहू नहीं, मैं हा ये स्वेटर ला जतन के रखे रहे हूँ, काबर एकर बूता उरक गे कहिके, ये लाजा हेरे हूँ, ये दे। अउ मैं हा क्रिस पिक्चर के ये सब दिखत हूँ, जादू असन, अउ उतने टाइप के हे, अउ स्वेटर हा। त मैं हा आदत पहिरे हूँ ये दे, अउ बहुत बढ़िया लगत हे। अउ लाइट घलो बंद हवे, त छिम चाम पूरा काम खराब करके रखे हे। अउ तो पता नहीं पानी बरसात तुहर दान कतिक पर हाल चाल हे ते। अउ कल तो बिहाव होइस हे, आप कल बिहाव, कल वाली वीडियो देखे हो आप, भारी चिखला हो, बिहाव में इतना नचे नाचे नचैया मन हा एकदम गदर मता दे रिहिस कहत रिहिस हे। मैं तो गे नहीं रहे हूँ अति जाना हूँ, मैं जल्दी आ गे रहे, काबर कि पानी सुबह फिर चालू हो गई, तो मैं कहूँ भाई के घर जाऊँ इसे करके। हाँ, तो भाई के मोला कमेंट नहीं करत हो संगवारी हो तुमन हा, मैं बिल्कुल सवाल पूछे रहता हूँ, कुछ कुछ बोले रहता हूँ, तो बिल्कुल कमेंट करके बताया करो का है का नहीं तेला। और तुम्हर कमेंट ला सुन के ही मैं हा आगे चल के तुमन के नाम ला गोठियाता हूँ। तुमन बोलो नहीं यार, तुमन फंसा नहीं पड़े यार, इसे कर काबर करते यार, इसे मत करे करो भैया। हाँ, और एक कोती लाइट हवे बंद, तो इधर चल रहा है चर्चा वर्चा। बैठे हुए हैं इधर बंदे लोग, लेकिन अभी मैं नहीं जा सकूँ, काबर लाइट अंधियार है, बाद में देखेंगे तुम लोग। और अभी अभी हमारे मोहल्ला में आए हैं ये लुगरा वाले हैं, जे ये तो सामग्री सबो चीज, जी हाँ, ले बर हा दे बैठे भाभी एंड मौली बेटा। और एक ओती और साड़ी ले है ताई। क्या लिए है? साड़ी ले है, बोल देना। का ले है? तोर बा? देखा तो। तो दिखाबे ता। दे लेना भाई मोर बा। त मिही छत ले हूँ भैया, पैसा त मिही भेजवा हूँ, तोला का टेंशन। मैं ले हूँ, नहीं बड़े ली ना गा। हाँ, दिखान त। वाओ, ओपन करो, दिखलाइए। दिखान तो। एक नंबर के लुगरा। अच्छा, वीडियो बहुत टाइम बाद। तो लुगरा तो अच्छा लगत मोला, मस्त लगत। ओनली 400। कतिक के हरे? 400। 400 के हरे लुगरा, मस्त लगत हे। तो लुगरा की हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई। ठीक है। हाँ। ते का लेस तो? हैं? हम तो ले डरे हैं। अरे, काला लुगरा ला? का सिलवात हे? सूट? हाँ? अच्छा, ब्लाउज। और एकर पूरा रोहो पोहो मता दे हे। संगवारी हो, अभी अभी ए भूखर्रा आदमी बर चाय वाय बनाए छोड़ के भाभी बहन खात हे पोहा एदे, आप देख सकत हो। और साथ में मौली भी खात हे, वो हमर डोकी दाई आ हे एदे, हमर कका दाई हा, तहू हमर माड़े पजात हे। त कइसे लगत तब? बने। मिठाई नहीं? हाँ। मिठाई? हमर माड़े खात हे, वो डोकी दाई हा। और मैं हा उपास धारत हूँ, त मोर बर चाय बना देवे सिक्कत हूँ, त कोई ध्यान नहीं देत हे मोर बर चाय वाय बनाए बर। और एक ओती भिड़े हे मिस्त्री हा, एदे सिलाई करे बर, अरे दर्जी हा। और एदे एक नंबर के खाने वाला खबड़ी। अउ का कथे, मैं कही तो मोटा हों अइसे कथे, त दबा दबा के झोरबे तो मोटाबे नहीं, त डाइट माइट करते त दमतिस। मैं खाए के दिन भूख लगत जाने, सुबह के दलिया बस खा हूँ मैं। अबे सुबह के दलिया खात चाहे कहीं खास। अउ हम तो भैया भई गे, अउ अभी भी पिताश्री ह खाइस हे वे दे। अउ यहाँ का होथे देखथों, यहाँ पूजा भिड़े हे अभी अपन कपड़ा लत्ता मन ला एम तेम हे करे बर। तो देख सकथो पूजा करा कत्ती अकन कपड़ा हे। ये टोटल अलमारी पूजा के हरे, ये देख सकथो कपड़ा रखे बर जगह नहीं हे, पूरा कपड़ा कपड़ा गंजा हे। ओकर बाद भी का कथे, मोर कपड़ा नहीं हे, मैं कपड़ा लूँ अइसे कथे। इतना कपड़ा लेथे ये ह, भयंकर तगड़ा तगड़ा कपड़ा लेथे। अभी भी देख सकत हो एक नंबर के सूट हरे ये दे, देखा देखा, नहीं देखे। हाँ। तो सूट वूट ले हे अउ मोर बर तो भई गे, ये देखो संगवारी हो, मैं खुदे डूठरी असन टी शर्ट ला पहिरे हों, मोर बर कपड़ा नहीं ले मन ह, अपने तो अपने बर लेथे। अभी भी का कथे, शादी के शॉपिंग में गे रहिसे त अपने मन बर नंगत कर नपा हे, लेकिन मोर बर एक ठन लुंगी तक ला नहीं ले हे भैया मोर बर। हेबे घर में। मोरो ले देते हो, कहा रहे हो, गरीब आदमी बा। घर में हेबे, घर में। संगवारी हो, जब ले मोनेटाइज कराते हो तो हमन हा चैनल ला लाइक कर, सब्सक्राइब करके नंगत बगराते हो, दो चार पैसा कमाते हो तो महू लेते हो। तो तुमन तो देखो नहीं ढंग से वीडियो ला। ले बाबू, आज तो मैं बाजार जाहूँ त लूहूँ पक्का। भजिया खाबे का? कोई भजिया नहीं। का लेबे छोटवा? हैं? का लेबे? मैं हाँ आज लूहूँ। हमला दूसरी खावे। जैन में जाबे, जैन में बने बने कपड़ा है। हाँ, जैन में मस्त आए। हाँ, 660। का ले? और ट्राउजर भी आए मस्त, 800 के। शर्ट वर्ट नहीं पहनना है मोला। मोर बर का ले हो? तोर बर धोती बंगा है। का लेबे गा? ते का पहिनबे? ते का पहिनबे बता? का पहिनबे? बंगाली पैजामा। पैजामा बंगाली पिताश्री के डिमांड में है बिहाव बर। और मैं डिमांड करे हूँ मोर बर लेना है धोती। नहीं, नहीं, नहीं। धोती बंगाली। बंगाली तो मैं पूरा 12 महीना पहिनता हूँ, कार्यक्रम में जाता हूँ त कुछ नया हो जाए तो कौन सा ड्रेस बिहाव पहिना जाए तो मन कमेंट करके बताहू मोर लिए, जे मोर में बढ़िया दिख सके। अउ मोर चुंदी ह अच्छा बाढ़त नहीं है, कोई तेल वेल बताहू तो यार, का तेल चुपड़ी विग ले, विग ले लेबे। विग ले लूँ? ए, विग ले लेबे कथे, मैं नहीं लेता हूँ विग वगैरह। हाँ। पूजा संगवारी ले एकदम शादी बर। विग? मांग लेबे। मांग लेबे। कौन ले है? यादव। यादव। ओकर बाल नहीं है बेचारा। हाँ, तब पूजा के एक झन दोस्त है यादव राम साहू जी, कौन गाँव के पूजा हो? कल्लू टोला। कल्लू टोला के संगवारी ला मांगे लगही, ओला ओकर से कल्लू टोला के दोस्त है कतेला, तब बिल्कुल ओकरो बेचारा के बिहाव झरने, तब बिल्कुल जाके मांग के रहूँ, दे देने यार दो चार दिन वैसे ही के। तो संगवारी हो, चलो मिलथन बाजार कोती। और मतदाता सूची वाले कार्ड आ हे मोर, मोर हरे काकर हरे, देखा? ये मोर वाले हरे। ये हरे अक्षय कुमार जगने पुरुष, 118 साल, अरे, 118 साल, सॉरी यार। अमितेश काकर नाम भाग संख्या। भाग संख्या का। कैसे? हाँ? अमितेश। पांडे? अमितेश सिंह, अरविंद सिंह। अनिमेश सिंह, वो अविनाश सिंह हरे गा। हाँ, देखा, मोर वाले देखा, कते है? ऊपर से है का? तो मेरा वाला आया, भी आया संगवारी। मैं भी वोट डार हूँ। ये आया है भाई, महेश बागमारे, ये मेरा आया है। ठीक। त एला धर के कइसे करबो यार? वोट डाले जाना है संगवारी हो, सबो झन ला। अउ तहूँ डाबे, वोट डाले। पहिली बार डाला सकता? नहीं, सेकंड। हाँ, मतदान अवश्य करें, आप सभी से निवेदन है, मतदान अवश्य करें और अपने मत का सही उपयोग करें। और एक कोती भैया हा अभी अभी यही से दे, कहाँ गे रिहिस, कहाँ गे रहे भैया? स्कूल गे रहे हम लइका लाए बर। अच्छा, स्कूल गे लइका लाए बर, पेपर वेपर चलत हे का गा? हाँ, आज आखिरी पेपर है। मैथ्स पेपर ही साथ है। हाँ, हाँ। हाँ, काबर कि हमर घर माही हा अउ भांचा हा संघरा एक ठन स्कूल में पढ़थे। हाँ। मुरमुंदा के। हाँ। इंग्लिश मीडियम वाले में, त ओकर मन के आज लास्ट पेपर रहिस हे, ओकर बाद समापन हे, वो आज शाम के भजिया पार्टी हे। हाँ, बिल्कुल। अउ तो भांचा विदेश तो यात्रा जाहूँ कहात हे। हैं? ये विदेश जाहूँ कहात हे। अउ ये हा विदेश यात्रा जाए तैयार हो गए। गर्मी छुट्टी में। गर्मी छुट्टी में ये जात हे महेंद्र सिंह धोनी से मिले ला झारखंड। विशेष टाइप के एकर बा झारखंड से हमन हा आदमी के लाके रखे हन। अरे! तो देख रे भैया, चालू मत कर दे तुम। तो बाजार के जान मिलथन संगवारी हो। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। आज बाजार के पार्टी हे। हाँ। अगर आमंत्रण हे साहब, हाँ। सबो झन ला। हाँ। संगवारी हो, फाइनली पहुंच गया हूँ मैं बाजार। और ये हमर गांव के बाजार, जिहाँ ज़्यादा पब्लिक नहीं है, एक आध हजार कम है, ज़्यादा पब्लिक नहीं भरा है। और देख सकत हो, मिर्चा बंगाला, ये तो आए बाएं सब सामग्री बेचात हावे। और एक कोती आप देख सकत हो, और ये हरे मजनू। मजनू भाई, हमर गांव के, एकर में दाढ़ी में विशेष टाइप के फिदा रथे, हमेशा पूछथों, कब रखवात हस कहिके। हाँ, हमेशा इंटरेस्टिंग आदमी हरे हे। और ये हरे सौरभ, सौरभ के दुकान में यहाँ पेट्रोल वाले बाबा बन गए हैं अभी। ये दे, त पेट्रोल डालत हे टूमन काका के हे में। तो हमर गांव के बाजार कहाँ भरा है संगवारी हो, आज भल्ले भीड़ है और भीड़ भाड़ में तो मजा आबे करथे। और तहू मन आ जाहू। कौन खाथे मोमोज? माही, माही, माही। और हमर घर माही है, पापा सना है। जय सिया राम, जय सिया राम। और पापा सना है, माही है। माही मोमोज खा। और he take the momos. त आज लास्ट पेपर है कि खात हस का माही? खान नहीं दे देते। ये हा खाए के मामला में एक नंबर के, सबो ले कम रथे, यही छो ले का बात है, महू रहे हूँ खाए के मामला में। तो चलो एक कन बाजार ढन जाते हैं। संगवारी हो, बाजार अच्छा चलत हे, बढ़िया से मजा आत हे। और आज के बाजार भीड़ भाड़ हे, अभी तो ज़्यादा बेरा नहीं होए, तभी भीड़ नहीं हो पाए। त बाजार में रंग रंग के बेचात हे सामग्री मन ह। और मिर्चा, मुनगा, अउ जरी वाले हावे, त तरीका से जरी वाले आगे कहा। मुनगा जरी हे, ये मुनगा 10 हे। और तो संगवारी हो, ये दे बेचावत हावे हमर गांव के बाजार, आप जम्मो झन ला देखात हूँ और मजा घलो आत होही। हाँ, तो ज़्यादा जड़ बाजार नहीं भराए, अउ ए साल के बाजार ला बिचाइस तो हमन ले हवन झांकी वाले मन ह, तो वसूली करे में आए हव, वसूली बाबा बन के। तो अभी भिड़हूँ एक कनिक बाद। तो तुमन हा वीडियो ला झरत ले देखू और आप जम्मो झन से निवेदन है कि यहू हमर गांव के बाजार ले बर आलू, फूलगोभी, पत्ता गोभी और चुरचुटिया, मुरई और भांटा। और मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए आप जम्मो झन ला टाटा। तो वीडियो में बिल्कुल कमेंट करना है, आप जम्मो झन से सादर सादर निवेदन है।